अहाँ सब सुन रहल छी अमजद म्यूजिक की शानदार प्रस्तुति। आप सुन रहे हैं सिंगर चंदन सिंह आर्यन। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। आजू तोरा शादी के दिन रानी हम आए हो, आजू तोरा शादी के दिन रानी हम आए हो। एने तो हर बारात जाए ओने जाए जनाजा हो, एने तो हर बारात आए ओने जाए जनाजा हो, जाए जनाजा हो। आजू तोरा शादी के दिन रानी हम आए हो, रानी हम आए हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। आजू तोरा शादी के दिन रानी हम आए हो, आजू तोरा शादी के दिन रानी हम आए हो। एने तो हर बारात आए ओने जाए जनाजा हो, एने तो हर बारात आए ओने जाए जनाजा हो। आजू तोरा शादी के दिन रानी हम आए हो, आजू तोरा शादी के दिन रानी हम आए हो। एने तो हर बारात आए ओने जाए जनाजा हो, खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। जाके बसई बुरारी पियाज के घर बाहो, जाके बसई बुरानी सैयाज के घर बाहो। एन तो हर महफिल जमी ओने जाए जनाजा हो, एन तो हर महफिल जमी ओने जाए जनाजा हो। आजू तोरा शादी के दिन रानी हम आए हो, आजू तोरा शादी के दिन रानी हम आए हो। हमरा के छोड़ी के तू दूसरों के साथ जाए हो, हमरा के छोड़ी के तू दूसरों के साथ जाए हो, हमरा के छोड़ी के तू दूसरों के साथ जाए हो। दूसरों के साथ जाए हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। भाई टुन टुन के छोरी के दोसर के साथ जइबू हो, भाई टुन टुन के छोरी के दोसर के साथ जइबू हो। नहीं पैहे रुपेश देखी तोहर कारखाना हो, नहीं पैहे रुपेश देखी तोहर कारखाना हो।
जाई जनाजा हो अन तोरा सनूर परी ओन जाई जनाजा हो अन तोहर सनूर परी ओन जाई जनाजा हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।